श्यामावतीया खँ। उगु समय भद्रवती नगरय् भद्रवती साहु छम्ह दु। व साहु घोषक साहुया गबलें ख्वाः मखंनिम्ह अति तःधंगु मित्र खः। थ्व मित्रता गथे जुयाः दुगु धाःसा छन्हु भद्रवती नगरयापिं व्यापारीत कोसम्बी वयाः व्यापार याः वल। इमिसं हे भद्रवती साहुयागु गुण, आयु, धन सम्पत्ति आदिया आपालं प्रशंसा यानाः खँ ल्हात। थ्व खँ न्यसेंलि घोषक साहुया मनय् उम्ह साहु नाप मित्रता दय्काच्वनेगु तःधंगु इच्छा जुयाः आपालं कोस्यालि बियाछ्वत। हानं कोसम्बीय् च्वंपिं बनिजालत छन्हु भद्रवती वनाः व्यापार याः वन। इमिसं नं घोषक साहुयागु गुण, आयु, धन सम्पत्ति आदिया आपालं प्रशंसा यानाः खँ ल्हात। थ्व खँ न्यसेंनिसें भद्रवती साहुया नं उम्ह साहु नाप मित्रता दय्काच्वनेगु इच्छा यानाः आपालं कोस्यालि बियाछ्वत। तर इपिं निम्हय्सिया ख्वाः गबलें चूमलाःनि। छन्हु भद्रवती साहुयागु छेँय् अहिवात रोग दुहां वल। थुगु रोग वइगु बखतय् न्हापालाक छेँय् च्वंपिं भुजिंत सिनावनी, अनं कीत सिनावनी। अनंलि खा, फां, दुगु, च्वलय्, सा, म्ये, सल, किसि आदि प्यपां चूपिं जनावरत सीगु जुल। थुपिं पशुपंक्षीत दक्वं फुत धायेवं अले मनूत सिनावनी। मनूतय्गु बिचय् नं न्हापालाक छेँय् च्वंपिं च्यः भ्वातिंत सिनावनी, अले छेँ थुवाःत सिनावनी। यदि थ्व रोगं बचय् जुइमाल धाःसा छेँयागु अंगः ह्वःखनाः बिस्युं वनेमाः। उकिं उम्ह साहु नं अंगः ह्वःखनाः ज्वने जिक्व सम्पत्ति ज्वनाः थः, अले साहुनी व म्ह्याय्मचा ब्वनाः अंगः ह्वतं पिहां वयाः घोषक साहु लुमंकाः कोसम्बी वनेत वल। लँय् वंवं ज्वनावक्क सम्पत्ति फुत, वा फसं दाल, नये मखन। थुगु प्रकारं लँय् तसकं दुःख सियाः कोसम्बी थ्यंकः वल। कोसम्बी छथाय् लः दुथाय् च्वनाः म्वःल्हुयाः वसः हियालि धर्मशाला छगू मालाः धर्मशालाय् च्वं वन। साहुनं धाल, भद्रे, थथे स्वये मजिकाः वन धाःसा जन्म ब्यूम्ह मांया नं माया वनी मखु। उकिं थन झी मित्रं न्हिथं द्वलंद्वः धन खर्च यानाः गरिबतय्गु निंतिं दान बियाच्वंगु दानशाला दु। झी नं व दानशालां नयेगु हयाः नयाः निन्हु स्वन्हु थन च्वनाः त्यानु लंकाः जक मित्र नापलाः वनेगु यायेमाली, मज्यू ला? साहुनीनं धाल, स्वामी, छिं स्वयाः गथे यायेमाल अथे यानादिसँ। थुखे दान काः वनीपिं फ्वगिं मचात थल छः छः ज्वनाः दानशालाय् वनेत वयाच्वन। साहुनं श्यामायात सःताः इपिं फ्वगिं मचात नापं तुं फ्वंके छ्वत। कुलीनम्ह म्ह्याय्मचां मां अबुयागु खँ उल्लंघन जुइ धकाः ग्यानाः म्हां मछाः धकाः छसः हे मधासे अबुं छकः प्वः निकः धाये म्वाय्क तुं थल छः ज्वनाः फ्वगिं मचात नापं ल्यूल्यू दान काः वन। मितु कुटुम्बिकं श्यामायाके न्यन, मय्जु, ग्वःम्हय्सित भाग तयेगु? श्यामां धाल, स्वम्हय्सित भाग तयादिसँ धकाः स्वभाग फ्वन। मितु कुटुम्बिकं स्वभाग तयाबिल। श्यामां स्वभाग भोजन ज्वनाः वइ मांबौपिनि न्ह्यःने तयाबिल। स्वम्हं नयेत फ्यतुल। मां म्ह्याय् निम्हय्सिनं साहुयात धैर्य बीया निंतिं धाल, साहु, विपद धइगु महान कुलयात नं जुइ फु। उकिं अफसोस यानादी मते। छि गुलि यः उलि बुलुं भपियादिसँ। जिमिगु निंतिं छुं चिन्ता कयादी मते धकाः नाना प्रकारं खँ ल्हानाः भोजन याकल। साहुया उखुन्हु नःगु पचय् याये मफयाः अजीर्ण रोगं कयाः द्यः तुइ मजूनिबलय् हे साहु सित। मां म्ह्याय् निम्हं अनाथ जुइकाः नाना प्रकारं विलाप यानाः ख्वल। श्यामा उखुन्हु ख्वख्वं भोजन काः वन। मित्र कुटुम्बिकं ग्वःगु भाग तयेगु धकाः न्यन। श्यामां निभाग तयादिसँ धकाः निभाग कयाः ज्वनाः वल। मांयात नाना तरहनं खँ ल्हानाः भोजन याकल। मांम्हं नं उखुन्हु नःगु पचय् याये मफयाः उखुन्हु हे सित। श्यामां नं नाना तरहनं विलाप यानाः ख्वल। कन्हय् खुन्हु तसकं पित्याःगुलिं पित्याःगु सह याये मफयाः ख्वया ख्वालं तुं फ्वगिं मचात नाप दान काः वन। मित्र कुटुम्बिकं थौं नं ग्वःभाग धकाः न्यन। श्यामां छभाग धकाः छभाग जक फ्वन। मित्र कुटुम्बिकं श्यामां फ्वं वयाच्वंगु स्वन्हु दत धकाः सीकाः, मय्जु, छंगु प्वाः थौंतिनि ठिक्क थासय् च्वं वल का धकाः धाल। थ्व कटु वचन न्यनाः लज्जां सम्पन्नम्ह म्ह्याय्मचाया नुगलय् तसकं दित। शस्त्रं प्रहार याः थें क्वाःलखं लूगु थें जुयाः वं धाल, तात, नकतिनि छिसं छु धयादियागु? अँ, छंगु प्वाः थौंतिनि ठिक्क जुल धयागु का। तात, छाय् थथे धयादियागु ले? छं म्हिगः स्वभाग, म्हिगः निभाग, आः थौं छभाग जक फ्वनाच्वंगुलिं। तात, जिं स्वभाग अले निभाग यंकाच्वनागु थःगु निंतिं मखु। अले सुयागु निंतिं यंकागु ले मय्जु? तात, म्हिगः स्वम्ह दुगु जुयाः स्वभाग यंका, म्हिगः निम्ह दुगु जुयाः निभाग यंका, थौं जि हे जक जूगुलिं छभाग जक फ्वनाच्वनागु का। मय्जु, आः इपिं गन वन ले? लिसलय् श्यामां छेँनं पिहां वसेंनिसेंयागु खँ फुक्कं विस्तारं कना यंकल। श्यामायागु खँ न्यनाः मित्र कुटुम्बिकं मिखां ख्वबि मयाकुसे च्वने मफुत। वइ गःपः फुलय् जुयाः वयाः नुगः पमुइ थें जुयाः बिरह थामय् याये मफयाः वं मिखां ख्वबि स्वः स्वः वय्काः श्यामायात आश्वासन बियाः धाल, मय्जु, आः छं फ्वनाः नये म्वाल। छ महान सम्पत्तिशाली भद्रवती साहुया म्ह्याय्मचा खः धकाः सिल। आः छ जिम्ह म्ह्याय्मचा जुइ। आः छं थन उखें थुखें छुं धन्दा काये मते धकाः धयाः माया यानाः छेँय् ब्वना यंकाः बांलाक वसतं पुंकाः तःधिकःम्ह म्ह्याय्मचा यानातल। छन्हु श्यामां धाल, तात, दानशालाय् न्यना न्यने हे मजिक हाःसः ताये दु। छाय् हाका तयागु? शान्तपूर्वक दान बी मज्यू ला? मज्यू। अवश्य जीमाः। छु यानाः जीगु खः, छुं हे मस्यू, छं स्यूसा छुं उपाय कँ। तात, दानशालाय् छम्ह जक वने जीक निपु लँ दय्का ब्यु। अले छपु लँपुं काः वइ, छपु लँपुं कयाः ल्याहां वने। थथे जुइवं कोलाहल जुइ मखु। श्यामाया खँ न्यनाः खुसि जुयाः तुरन्त हे निपु लँपु दय्कल। अबलय् निसें दानशालाय् न्यने मजिक हाःसः नं मन्त, हुल नं मजुल। न्हापा वइगु नां श्यामा जक खः। आः दानशालाया लँ मिलय् याना ब्यूगुलिं यानाः आः वइगु नां श्यामावती जुल। थुखे दानशालाय् याचकत हाःगु सः न्यनाः घोषक साहुया दान काः वः दु धकाः न्ह्याबलें खुसि जुयाच्वनीगु खः। तर निन्हु स्वन्हु दत दानशालाय् हाःसः मदुगु। उकिं छन्हु मित्र कुटुम्बिक वःबलय् न्यन, तात, दान काः वः दु ला? मित्र कुटुम्बिकं धाल, साहु, दान काः वः दु। अले उखुन्हु थें आः छाय् ला हाःसः मदुगु? साहु, आः हुलकुल याये म्वायेक शान्तं दान बीगु यानागु जूगुलिं। घोषकं हानं धाल, अले न्हापा अथे छाय् मयानागु ले? मित्र कुटुम्बकं धाल, साहु, न्हापा मस्यूगुलिं यानाः अथे याये मफुत। घोषकया उत्सुक जुयाः न्यन, मित्र, आः छन्त अथे यायेगु सुनां स्यना ब्यूगु ले? मित्र कुटुम्बिकं अहिवात रोगया कारणं थःगु धन सम्पत्ति व देश त्वःताः पिहां वःम्ह भद्रवती साहुया खँ फुक्कं कनाः श्यामावतीयात तःधिकः म्ह्याय् यानागु खँ कन। थ्व खँ न्यनेवं घोषकं धाल, तात, आम खँ छं जितः उखुन्हु हे छाय् मकनागु? उम्ह साहु जिमि पासा खः। उकिं आम मचा जिमि म्ह्याय् मचा जुइ। हुँ, ब्वना हति धकाः तुरन्त हे श्यामावती सःतके छ्वयाः, मय्जु, छ भद्रवती साहुया म्ह्याय् खः ला धकाः न्यन। श्यामावतीं खः तात धकाः लिसः बिल। कोसम्बी छन्हु तःधंगु उत्सव जुल। उगु उत्सवय् गुबलें हे छेँनं पिहां मवनीपिं म्ह्याय् मस्त नं पिहां वनाः घाटय् म्वःल्हू वनीगु जुल। श्यामावती नं थौं थः परिवार 500 पासापिं ब्वनाः राजदरबारयागु लँपुं म्वःल्हू वनेत वनाच्वन। उदेन जुजु सिंह पञ्जरय् झ्यालय् च्वनाः लँय् वःपिं स्वयाच्वन। जुजुं श्यामावतीपिं वःगु खनाः थुपिं सुया प्याखं म्वःत धकाः न्यन। महाराज, थुपिं सुयां प्याखं म्वःत मखु। अले सुया म्ह्याय्‌पिं ले? महाराज, घोषक साहुया म्ह्याय् श्यामावतीपिं खः। श्यामावती खनेवं जुजुया प्रेमाकर्षित जुयाः स्नेह बलवान जुयाः घोषकयात छिमि म्ह्याय् छम्ह जितः ब्यु धकाः धाय्‌के छ्वत। घोषकं धाल, महाराज, जिमि म्ह्याय् बी मखुनि। जुजुं धाल, घोषक, छं अथे धाये मते, जितः आम मचा छम्ह ब्यु। महाराज, जिमि म्ह्याय् मचायात गृहपतिया म्ह्याय् मचा जा खः धकाः नाना तरहं अवहेलना याइ। उकिं जिं थः म्ह्याय् मचा छितः बी फइ मखु। थ्व खँ न्यनाः जुजु तं पिकयाः घोषकयागु छेँय् तालं ग्वयाः लाः छाप तयाः घोषक निम्हतिपूयात नं ल्हाः ज्वनाः पिदंकल। श्यामावती म्वःल्हुयाः ल्याहां वःबलय् छेँय् सुं हे छम्ह नं दुत मछ्वः। अले श्यामावती अबुयाथाय् वनाः न्यं वन, अबु, थथे छाय् याःगु? घोषकं धाल, मै, छन्त जुजुं फ्वंके हल, अले जिं बी मखु धयाछ्वया, व हे तमं जुजुं थथे याःगु। श्यामावतीं धाल, अबु, छिसं थुके द्वंकादिल। यदि जुजुं ल्हाके हसेंलि बी माःगु, बरु जि नापं तुं जि परिवार पासापिं फुक्कं कायेमाः धयादिसँ। घोषकं धाल, मै श्यामा, यदि छं हे इच्छा जुसेंलि जिं अथे हे धयाछ्वये धकाः जुजुयात खबर बीके छ्वत। जुजुं व खबर न्यनेवं खुसि जुयाः श्यामावतीया 500 परिवार नं कयाः श्यामावतीयात अभिषेक बियाः बडामार्नी यानातल। श्यामावतीया संक्षिप्त खँ थनसं क्वचाल।